आई जी, ई भाईबा के झूठ सच बोल के बियाहवा जे करवावित हूँ, सही करवावित हूँ? कौची गलत कर देली जे तू हमरा पर आके गरम हो रहल है? भाईबा कौन इंजीनियर हतु, तनी ई बताहू तो हमरा। सॉफ्टवेयर इंजीनियर है। बाप रे, जे 8 साल में पेपर पास कैल थी है आ 2 साल से उ लड़का भटक रहा है, आज तक कोई कंपनी ना उखा लेलकै है। कन्हू ज्वाइन कैले हतु? अरे, पूना में रही थी ना, कोई ना कोई कंपनिया में ले लेती ओकरा। ले लेतै। आ आज अगुआ वाला के कहवाल थी कौची कि हमारी इंजीनियर हवा, 2 साल से उ नौकरी कर रहा हो, कहलू ना है? झूठ बोली, तनी मनी हो गेले। तो इतना झूठ काहे लगी बोल देलहू है? लड़किया वाला बताहूँ तो इतना अच्छा घर घर है ना के उ हाई और आके बियाह करी थी झूठो सच, उ जानी थी कि इंजीनियर लइकबा है, जही ना। तो गलती तनिए से ना बोली है। बात के तू समझा ना। हा, तन्नी सुन में उ लड़किया वाला धंस ही ना रहले है जी। 20-20 हजार रुपया बाबूजी हर महीना में दे हथू, खदे ना हथू। आ कहा तू कि बाबू घरे मत है, बियाह भड़क जेतू। बियाहे करे लगी ना वहाँ बैठल हथी। उ कौन इंजीनियर हथी जे हमरा ना पता है? तो बियाहवा में भैया के का ना होता है? अरे, बियाह हो तो भईवा के, लेकिन सही बोल के बियाह करवाहू ना जी। उ जे अगुआ रहते, उ दूसरा अगुआ आते, एकरा मन रहती करती कि ना करती, जे इतना झूठ बोल के कहा लगे बियाह होइत है? हैं, कितना झूठ बोलल हूँ? अपना पर सोचू तो आज बहन के बियाह रह तो ऐसा कोई झूठ बोल के धंसाई तो कार बीतो हल। आ झूठ सच बोली थी या कही थी का कि तनिए सुन ना, झूठ बोली थी। आई बेचारा सैलरी स्लिप मांग गई कि हमरा दा लड़का के सैलरी स्लिप, तो अपन वाला दे दे आ ओकरा एडिट करके देल थी। बेचारा कितना ही झूठ बोलल थी ओकरा जोरे, हैं? तो बियाह में तनी मनी झूठ चला है। तन्नी मनी झूठ चला है, इतना ना को जिंदगी से खेली था हूँ, लड़की के जिंदगी से न खेल रहा हूँ। कितना अरमान बेचारी से जैले होते सपना कि हमर मर्दाना इंजीनियर है, ऐसे जाम वैसे करम। तोरे गाँवा में तीन चार गो के देखी नहीं हो कि कौन इंजीनियर है? तू बियाह कैला के बाद आके लड़किया के रोवाही न रहल, तू घरे बैठल हती हैं। अरे, ये कर लेती, कहीं ना कहीं कोई ना कोई कंपनी में ज्वाइन कर लेता है। तो यही बात ये कह न दे अगुआ के कि ज्वाइन कर ले, तो अभी ना कैल को है। उमरिया पार करित न है तो तनी मनी झूठ बोले पड़ता है। लइकवा के उमरियो देखबहू ना। हाँ, लइकवा के तो उमरिया देखबे करबहू। आ ई बतिया अगर मैया के कह दियो कि मत बियाह करूँ इतना झूठ बोल के, तो मैया हमरे पर काहे लगता तू कि देवरबा के बियाहवा करे गुने ऐसे कैले है। इतना मत कोई झूठ बोलहूँ। तू झूठ बोली था, वहाँ घरवो वाला झूठ बोली हैं। काहे ले तो झूठ बोली था हूँ? तो बियाहवा कटवा दिया है, झाँव झाँव करे वाला है। हाँ, तो तू बियाहवा ना कटवाऊँ, हम बियाहवा कटवा देबो। हमरा कहे था तू तोर मैया के कहतो, तोर फुआ वहाँ बियाह हलथी तो हम फुआ के कह के बियाहवा कटवा देबो। जब बतिया हो ना, सही बतिया हम कहवाएबो कि ये चीज उ करा हथू। हाँ, तो मैया बाबूजी घरवो से निकाल देता। हाँ, तो निकाल दे, चाहे जे कर। तू झूठ सच बोल के लड़की के धसावी थी तो बड़ी बढ़िया लगी थी। बेचारी आके रोती थे बड़ी बढ़िया। बाद में 1 रुपया दे मुँह है ना। अभी बाबूजी 20 हजार के महीनमा भेजी थी ना बेटवा के, अब बाद में ना देता थी। समझ गेल हूँ। अब आगू तोरे खियाबे पियाबे पर तो। केकरा? लड़किया के, कि लइकवा के। लइकवा जब अपन बियाह कर तो समझते कि हमरा कहाँ से खियाबी पियाबी जे, तो तू वही गलत घरे आके बैठ जाता थी, वही खियाई थीन। वो घरे आके बैठ जाता थी, रोवाई थीन। आ फिर होती का कि लड़की है बदमाश है, ये अच्छा घर के ना है, दिन भर रोवित रहा है। अरे, एको बार सोचहूँ जी, हम ई कहल चाहे थी हो कि लड़किया के का हाल होता है। अरे, सही बोल दे ना, बोले में का जाइत है? सही बोल के बियाह ना हो भाई जी। भाई, कैसे ना हुआ एगो आ जाए तोहनी के मिल गेले है, वो बेचारा के सही सही न बता रहले है। तू कम से कम सोचहूँ ना एको बार। तोर भाईबे गुने ना तू इतना कैले हूँ के और भाईबा के कैसू बियाह हो जती। लड़किया के बारे में एको बार सोचहूँ, बेचारा कितना धंस रहले है, हैं? तू अपन फुआ के बोल दो, हमरा मत कुछ कह। हम अपन फुआ के बोल ही हाँ, देबो बोल कि देबो। बियाह ना करवाबा। कह देहूँ। हम कह देबो, मैया बाबूजी कह देबो कि ही भड़केल तू। हाँ, तो कैसे तो हमरा ले कुछ कर लेता तू, कौची तू कर लेता थी जे हमहू देखबी ना, कहता थी यही ना कि बियाह भड़का देलकै। हाँ, कहबी कि हम भड़का देलू। जा, भड़का। मन लड़की के यहाँ ऐसा सब मिल के ऐसे कैले हथी। कितना सुंदर वो लड़की है, हमरा इतना लगे थे कि कुछ कहे के ना बतावा। तो नीमन घर घर आना के लड़की आके यहाँ धंस जते। कहते वो बेचारा जानी थे कि कौन इंजीनियर तो है, खाक इंजीनियर, कोयला कंपनी में काम कर।